50 फुट के रुख ह जो रहे। बोलिए सियापति रामचंद्र की। एकर सेती चार चीज ला बहुत सावधानी करना। बेटा कितना ही प्यारा हो, उसे सिर पे बिठाना ना चाहिए। बेटी कितनी ही प्यारी हो, उसे घर घर घुमाना। ओ पाल ला तुमन बोलो ना। त तुमन काला बोलहू, तुंहर ला मैं जानत हों। जा बेटी उंकर घर लोकड़हिन, जा बेटी उंकर घर घर देखे बर। कहूं दिन लोकड़हिन भेजे रहू ना, त लहुट के नी आही त मोला फोन लगा। रामायण अइसने नी सुने, रामायण ला सुने बर अइसने जाड़ में साल ओढ़ के बइठे हो, त मैं अइसने नी बइठारे। बहुत बारीकी बात बतात हंव। बेटा कितना ही प्यारा हो, उसे सिर पे बिठाना ना चाहिए। बेटी कितनी ही प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। पत्नी कितनी ही प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। ये दे मर्री साथ ले देखे, ए भइया हमर घर के मन ला बिगाड़े ला हे कहत। हैं? पत्नी कितनी ही प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। भाई कितना ही बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। त हमन कतेक उल्टा हन। एला गावत हन त कतेक बढ़िया लगत हे, अउ सोचथन त जेकर जेकर घर बेटा लइका हे, सब मुड़ी म चढ़े। हमरो घर एके ठन त हे वो। ओ, 8 बजत ले सुते हे, त ओला नी उठान ददा। सुते रहन दे। त कसवा वो नांगर जोते के दिन उठ जाही। हमन एक आध 2 एकड़ खेत रखे हन ते परिया पर जही ले, मैं उसने करहूं त। हाँ। बेटा लइका ल मुड़ी म चढ़ाना मत, बेटी लइका ल घर घर घुमाना मत, अपन घर के माई लोगन ला पेट के बात बताना मत। ये आय रामायण। आज ये रामायण जेन ला गोस्वामी जी लिखे, सुन सुग्रीव मारिहौं बाली एक। भगवान राम अउ सुग्रीव जेन पंपापुर के वर्तमान सरकार हे, वर्तमान राजा हे, ओकर सन मित्रता हो गे। अउ आज बाली ला मारे के सौगंध खा ले हे। कहे सुग्रीव, सुन, मैं बाली ल एके बान में मारहूं। अउ कहां तक किहिस, ब्रह्मा, रुद्र अपन डहर नी किहिस। विष्णु ल घलोक नी जोड़तिस, ओला नी जोड़िस। काबर? भगवान प्रमाण देथे कि मैं स्वयं विष्णु हूं, मोर शरण में आही कहिके नी किहिस। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण। चाहे वो ब्रह्मा के शरण में चल दे, चाहे वो शंकर के शरण में चल दे, ओकर प्राण नहीं बांचे सुग्रीव, ये मोर तोला दावा करत हे। इही करक कथा आय दाई ददा हो, इही कथा ल मैं तुंहर कर बताहूं। ये कथा बहुत सुंदर कथा हे, एला पेट भरहा बने सुनिहा, काबर ये बहुत काम के हे। आने वाला समय में मैं बता देंव, पहिली संकेत लेना तुंहर काम आही, एकर सेती जम के सुनो। जे मन ला चुनाव लड़े बर हे, ते मन तो पक्का सुनो। बोलिए सियापति रामचंद्र की। आओ, एक ठन भजन ला पहिली सुनो, तेकर बाद में कथा सुनाबो। 50 फुट के रूख ह जो रंग। बोलिए सियापति रामचंद्र की। एकर सेती चार चीज ला बहुत सावधानी करना। बेटा कितना ही प्यारा हो, उसे सिर पे बिठाना ना चाहिए। बेटी कितनी ही प्यारी हो, उसे घर घर घुमाना। ओ पार ला तुमन बोलो न। त तुमन काला बोलहू, तुंहर ला मैं जानत हों। जा बेटी ओकर घर लोकड़हीन, जा बेटी ओकर घर घर देखे बर। कहूं दिन लोकड़हीन भेजे रहू ना, त लहुट के नी आही त मोला फोन लगा। रामायण अइसने नी सुने, रामायण ला सुने बर अइसने जाड़ में साल ओढ़ के बइठे हो, त मैं अइसने नी बइठारे। बहुत बारीकी बात बतात हंव। बेटा कितना ही प्यारा हो, उसे सिर पे बिठाना ना चाहिए। बेटी कितनी ही प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। पत्नी कितनी ही प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। ये दे, हमर रिसात ले देखे, ये भइया हमर घर के मन ला बिगाड़े ला हे कहत। हैं? पत्नी कितनी ही प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। भाई कितना ही बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। त हमन कतेक उल्टा हन। एला गावत हन त कतेक बढ़िया लगत हे, अउ सोचथन त जेकर जेकर घर बेटा लइका हे, सब मुड़ी म चढ़े। हमरो घर एके ठन त हे वो। ओ, 8 बजत ले सुते हे त ओला नी उठान ददा, सुते रहन दे। त कसबा वो नांगर जोते के दिन उठ जाही। हमन एक आध 2 एकड़ खेत रखे हन ते परिया पर जाही ले, मैं उसने करहूं त। हाँ। बेटा लइका ल मुड़ी म चढ़ाना मत, बेटी लइका ल घर घर घुमाना मत, अपन घर के माई लोगन ला पेट के बात बताना मत। ये आय रामायण। आज ये रामायण जेन ला गोस्वामी जी लिखे, सुन सुग्रीव मारिहौं बाली एक। भगवान राम अउ सुग्रीव जेन पंपापुर के वर्तमान सरकार हे, वर्तमान राजा हे, ओकर सन मित्रता हो गे। अउ आज बाली ला मारे के सौगंध खा ले हे। कहे सुग्रीव, सुन, मैं बाली ला एके बान में मारहूं। अउ कहां तक कि ब्रह्मा, रुद्र अपन डहर नी किहिस, विष्णु ल घलोक नी जोड़तिस, ओला नी जोड़िस। काबर? भगवान प्रमाण देथे कि मैं स्वयं विष्णु हूं, मोर शरण में आही कहिके नी किहिस। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण। चाहे वो ब्रह्मा के शरण में चल दे, चाहे वो शंकर के शरण में चल दे, ओकर प्राण नहीं बांचे सुग्रीव। ये मोर तोला दावा करत हे। इही करक कथा आय दाई ददा हो, इही कथा ल मैं तुंहर कर बताहूं। ये कथा बहुत सुंदर कथा हे, एला पेट भरहा बने सुनिहा, काबर ये बहुत काम के हे। आने वाला समय में मैं बता देंव, पहले संकेत लेना तुंहर काम आही, एकर सेती जम के सुनो। जे मन ला चुनाव लड़े बर हे, ते मन तो पक्का सुनो। बोलिए श्री रामचंद्र की। आओ, एक ठन भजन ला पहिली सुनो, तेकर बाद में कथा सुनाबो। चंद्र की। हो, हो, आहा, आहा, ला, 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 ला। संगवारी रे, तैं तो माया म भुला गे। संगवारी रे, तैं तो माया म भुला गे। बेरा पहागे तभो ले नइ आय। बेरा संभले नइया। राम कथा म थोरको मन ला नइ लगाय रे। निक लागे संगी तोर लबारी रे। ते तो माया म भुला गे। संगवारी, हमन जिंदगी भर का जिद बर जनम ले हन, का करत हन जी? हैं? राम भजन करबो कहिके आ हन, जस के तस खवई पियई सोवई, खवई पियई सोवई। त चलो भजन करत हन। सुंदर ताली बजा के, ठीक है? तोर भक्ति के पीरा, होरे, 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 होरे। होरे, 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 तोर भक्ति के पीरा, दिन दिन बाढ़े। मोर रघुराई रामा, मोला मोहि डारे। मोर सांवरिया प्रभु, मोला मोहि डारे। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल लखन श्री रामचंद्र की। बाली हे कहि बान, ब्रह्म रुद्र शरणागति, गय नवबरही प्राण। आज बाली ला मारे के संकल्प ले ले हे भगवान। काबर दाई? काबर? भगवान राम अउ सुग्रीव दोनों झन मितान बन गे। अब एक बात सच बता देथों मैं, जइसन ला तइसन संगवारी मिली जथे वो। हाँ? का? जइसन ला तइसन संगवारी मिली जथे। रामायण वाले ला रामायण वाले संगवारी, नाचा वाले ला नाचा वाले संगवारी, मंजन घसइया ल मंजन घसइया। देख कइसे हाथ डरी दी। आन गांव जाही तब ले कइसे पहुंचा डरथे टप ले वो। धरेस का दीदी ते हो। अई मैं तो धरत रहेंव तेला भुला गे हों। अउ कई झन के तो थैली में पिचका झोला म धर रही तो सब फल उगराम सना जाय एकदम वो। तब ले धरे बर नहीं छोड़। सीसी वाले मन ला सीसी वाले संगवारी, चिलम वाले मन ला चिलम वाले संगवारी। जइसन ला तइसन संगवारी मिली जथे। चोर ला चोर संगवारी, डाकू ला डाकू संगवारी। बात आ गे हे, बात ला बताय ल परत हे दीदी। का होइस जानो, सुनो, एक बेर के बात हे। गांव के एक झन एकदम, दू आदमी एकदम सातिर, अउ वो सातिर आदमी मन का करे, नकली नोट छापे। तुंहर गांव के बात नोहे, हमर डहर के। तुंहर डहर जोड़ के झन देखो, एक घा पकड़ारी ते मन होही का हो, अइसे नहीं। हमर डहर के। वो नकली नोट छापे अउ उही नोट ला बजार में खपाए, चलाए, अंधियरहा देख देख के। छापत छापत एक दिन वो नकली नोट छपइया मन 15 के एके ठन नोट छाप डरिस। केर के? 15 रुपया के नोट तुमन देखे? 2000 के देखे रहे हो? अभी देखे हो? उहू बुता गे। 15 के नोट छाप डरिस, त ओकर संगवारी कथे, "हत रे, यह 15 के तो नोट होबे नी करे, एला ते कहाँ चलाबे?" कथे। त वो छापे रहय ते का कथे, "अरे बाबू, ये दुनिया म अंधरा के कमी नहीं हे, 15 भी चल जही।" का किहिस? ये दुनिया म अंधरा के कमी नहीं हे, 15 भी चल जही। अउ वो 15 के नोट ला धर के 15 दिन घूमे दोनों झन। एक दिन अच्छा शाम के समय रहय, लाइट वाले दुकान में नी गिन, चिमनी बरत रहय तिहां गिन। सांझ होगे रहय, 8 बजती रहय, अबक तबक उहू दुकान वाले ह घिरियाने वाला रहय, छोटे से दुकान रहय, घरे से लगे हुए। उहां गिन अउ दोनों झन लीन 1 रुपया के गुटखा। आजकल ओकर बिकट चलन। अइसे कोई पान दुकान नी होही जिहां गुटखा नी मिलत होही। अब वो खवैया मन जाने दाई काला खाथे, काला उलगथे। ये हमर ढोलक वाले चंडाल ला कहिथों, कस रे, पइसा म ले रथस, थापड़ी ल बजा दे ना, सुधर जही कहिथों वो मैं। ईमान से मैं ओकर मारे हलाकान हों, भतीजा लइका हे, काला बताबे। काला खाथे दाई, काला उलगथे वो। अतेक अतेक वो भुइयां म कुढ़ोय रथे। मैं कहिथों, पइसा ल मोर काल सिरवात हस रे। थैली म धर लेते, उही ला उलगत हस तेला। दाई अस के बस्साही गाड़ी म बइठही तहान वो ओल मैं सूंघत रहिथों। ओला का बस्साही? तोरे कहाँ के चंडाल हाँसथे किस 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 किस। बोलिए सियापति रामचंद्र की। जय। 1 रुपया के लीन गुटका, अउ गुटका लीन अउ उही 15 के नोट ल दिस। ए ले। दुकान वाले अइसे लहुटा पहुटा के देखिस ना, त कथे, "बने दे, 15 के नोट ए," कथे। "देख ना जी, देख, 15 के नोट ए," कथे। दुकान वाले उंकर डहर ल देखिस, अउ एकदम मुस्कुराइस, "हाँ, देखत हों, 15 के," कथे। "चिल्हर लात हों भीतरी डहर ले," किहिस। वो जइसे भीतरी म गिस, अउ इकर मन के हंसई नोहे गा। "देख रे अंधरा, 15 भी चल गे।" "हव यार, दुनिया म बहुत अंधरा आदमी हे भाई, 15 भी चल गे।" भीतर ले आइस उहू दुकानदार ह, अउ ए मन ल 1 रुपया काट के कतका दिही दीदी? 14, त 700 के दू ठन नोट दे दिस। थापड़ी बजाओ। तुमन देखे हो 700 के नोट ला? 15 के नी देखे हो ना तुमन, 7 के नी देखे, इही बात आय नी। ए मन ला 700 के दू ठन नोट दे दिस, ए मन लहुटा पहुटा के देखिस त उहू कथे, "बने देखो न जी, 700 के नोट ए," कथे। ये 15 के नोट देवइया अंधरा बनात रहिस दूसरा ला, ते मन पूछथे, "भइया, ये 700 के नोट ह कोन से बैंक से आहे?" कथे। दुकान वाले जवाब देथे, "जेन बैंक ले तुंहर 15 के नोट आहे, तेने बैंक ले ये 7 के नोट आहे।" अरे तैं शेर हस, त तोला एक दिन सवा शेर मिली जही। हाँ। अउ आज राम जी हा बाली ला काबर मारना चाहत हे? हमन आए रहेन काला पाए बर, गर्भकाल में भक्ति कबूला, बाहर आकर सब कुछ भूला। आए रहेन परमात्मा के परम पद ला पाए बर। का पद ला पाए बर दीदी? परम पद। अउ काला पाए बर भिड़े हन? सरहा पद ला पाए बर। के साल रही हो? 5 साल। पाछू वाले मन घलो हंसत हे। के साल रही हो? 5 साल। अरे आवत देखेंव दौजरी, उपजत देखेंव भोड़, चारे दिन दाऊ दाऊ तन फेर गोड़ के गोड़। सरपंच बने रही त भइया, ठाकुर जी राम राम अइसे कही। अब 5 साल सिरान तो देख गीत ते कोन हे गा, उही गोंड़ टूरा नो हे गा, सरपंच बने रहिथे या। एके घर के दूनों भाई मन चुनाव लड़थे। हर गांव के नी जानो दादा, फिट हो जाही, थोड़ा फिट मत करहू, मैं ईमान से कहत हंव। गोड़ेला में इसने बता परेंव गा, अउ उही साल चुनाव होय रहय त दूनों ठाकुर लड़े रहय। हंस के हांसे ओमन, मैं कहेंव, "ये मन काबर हांसत हे?" रामायण ले उठ ले त बताथे, "ते हमरे गांव कथा ल बता परे," किथे। त हाथ जोड़त हंव ददा, मैं तुंहर गांव पहिली बार आंव, ईमान से कहत हंव। अउ कोनो देखे रहव का मोला तुंहर गांव में? तुंहर गांव के रामायण मंडली वाले मन देखे हे, बाकी तुंहर गांव पहिली बार आंव, ठीक हे? दूनों भाई चुनाव लड़ लेथे, देरानी जेठानी एके ठन वार्ड में खड़ा हो जाथे, का बने बर? पंच बने बर। का मिलथे पंच में जानथव? का मिलथे? पहिली शुरू हमू नी बने रहन, वो एक साल बन परेन, बनेन त हमला अइसे लगिस पहिली दरी कि अच्छा कुछ मिलत होही खाए पिए के कहिके। उहां मीटिंग में जान वो जुड़ाए वाले चाहा, जुड़ाए वाले भजिया, एकदम गरम गरम मिले त गारी मिले। रोगहा मन पंच बने, इतना गरम रहय, माँ कसम, तरवा गरम हो जाय। मैं कान पकड़ लेंव दाई, मोला कहू त भाई, अब मैं तोरो से हाथ जोड़त हंव, जे मन ला गरम गरम वाले खाए के शौक होही ना, ते मन ये साल खड़ा हो जाओ। सब ह जुड़ाए वाले मिलही, लेकिन मैं कहत हंव ते एकदम गरम रही, ताते तात। बस यही गलती करिस बाली अउ सुग्रीव। का? परम पद ला पाए बर आए रहिन, तेन ह एक ठन सरहा पद बर। एला मैं नइ कहत हंव, सुग्रीव बतात हे। कोन ला? भगवान राम ला। नाथ बाली और मैं दो भाई, प्रीत रही कछु बरनि न जाई। मैं सुत मायावी तहि नाऊं, आवसु प्रभु हमरे गाँव। कहे राम, दू भाई के बीच में कइसे बइरी होहे, तेला सुनो। हमन दोनों भाई रहेन, नाथ बाली और मैं दो भाई, बाली अउ मैं दोनों झन सग्गे भाई। भाई भाई के मया ला, जेकर दू झन तीन झन भाई होही, ते मन आज अपन छाती म हाथ रख के देखव। अब तो एकक ठन हो गे हे। वो दिन भाई के मया, मोर बड़े भाई आज दुनिया म नइ हे, आज भी मैं सुरता करथों, मोर आँखी ले झरझर झरझर। अतका मया करे मोर भाई मोला। कोनो कर जातिस मैं नानुक रहंव, अपन साइकिल में बइठारे, अउ चल रे फलाना तोला इहाँ घुमा के, चल रे फलाना तोला देखा के। मैं अतकी जड़ रहंव, ते दिन मोर नांदगांव मीना बाजार लेगे रहे। साइकिल में बइठार के आगू डंडी में मैं रोज ओकर साइकिल ला पोंछंव। ये कहानी नोहे दाई, भगवान कसम, एकदम सत्य घटना बतात हंव। ओकर मोला रोज वो 10 पइसा दे। अरे भाई सन एके संग जनम धरेन, एके सथरा म खात रहेन, एके खाट में सोत रहेन, एके गिलास में पानी पियत रहेन। सही आय कि नहीं भइया? वो मोर बड़े भाई अतेक मयारू, जे जिहां जाय तिहां मोला पाके लेगे। अरे बड़े भाई नइ होतिस त मोला कौआ कुकुर खा जातिस। मोर आँखी ला गोटारन से बीन के निकाल। मंजाल हे मोर बड़े भाई के होते होते मोला कोनो हाथ लगा देतिस। ए आय बड़े भाई के महिमा। अरे दू बूंद खून ला छोड़े रथे तब कोई छोटे भाई के जनम होथे। ये बात ला समझो। लेकिन उही भाई जेन जान बचाय हे, तेने भाई ह जान के दुश्मन कब होगे? बाई आइस तहान भाई भुला गे हो। सब घर के कहानी, मैं तुंहर घर के नइ कहत। जब तक बाई नइ आहे, तब तक भाई सन मया हे, अउ बाई आइस तहाने मया बटा गे। नाथ बाली और मैं दो भाई, पेट रही कछु बरनि न जाई। मैं सुत मायावी तहि नाऊं, आवा सो प्रभु हमारे गाँव। हमन एकदम मया से रहत रहेन महाराज, खूब प्रेम रहिस हमर दोनों भाई के बीच में। एक बार हमर नगर में पंपापुर में मय दानव के बेटा मायावी हमर नगर में आ गे, हमर गांव आ गे। और आधा रात के समय दरवाजा में खड़ा होके पुकार करिस कि बाली, बाहर निकल, मोर से तैं युद्ध कर। अर्धरात्रि पुर द्वार पुकारा, बाली रिपु बल सहई न पारा। धावा बाली देखि सो भागा, ऐ मैं पुनि गयउँ बंधु संग लागा। अब बाली कोनो अलवा जलवा बाली हो, अलवा जलवा नो। बाली कर वो शक्ति रिहिस, जेन भी सामने में लड़े बर आही, ओकर आधा ताकत फोकटे फोकट बाली ल मिल जाय। त ओकर सन भला कोनो सकही? रावण गे रहय, तुमन जानथो त नहीं जानो। ये लड़इया मन घलो विचित्र हो, काड़ी कोचक के लड़थे, चाहे परोस के हो, चाहे आन के। हैं? रावण ला अपन ताकत के देख घमंड रहय, जेकर सन नहीं तेकर सन जबरदस्ती झगरा मताय। एक दिन पंपापुर में चल दिस बाली घर। ओ बाली कथे, तारा निकलिस, कोन अस भइया कथे। तोला नहीं दिखत हे, मैं रावण ओं कथे। काबर आहस? ओ बाली सन हमर मन के मल्ल युद्ध होही, लड़ई करबो, कोन जीतही, कोन हारही, तेला देखबो कथे ले। अभी क्रिकेट वाले मन ए गांव ले ओ गांव आथे, कई ठन टीम वाले मन रोज हार के जाथे, तब हो लाथे अउ। रात काली त हारे रहे रे, आज नहीं जान निकाल। बोलिए सेवक रामचंद्र, ये खिलाड़ी मन के बातें से खेल हे उनकर मन के। बाली नहीं रहिस घर में, तारा रहिस त तारा कथे, भइया, तेहा चिल्लात हस गा, ते नहीं हे, वो तरिया गे हे। मान सरोवर में नहाय बर गे रहय बाली। खोजत खोजत रावण उहिचे चल दिस। अब वो तरिया म बेचारा पूजा पाठ करत हे। ओम गंगा गोदावरी कावेरी चा, अइसे के एक मंत्र पढ़ पढ़ के नहात हे। ओतरी जान ये रावण जा चिल्लाथे, "ए बाली, तोर में हिम्मत हे त युद्ध करे बर तैयार हो जा, मैं रावण तोला ललकारत हूँ।" बाली कथे, "नहान खोरन तो दे चंडाल।" ए कायर, 6-6 महीना ले त कासवा अतकी जर जुआ हो जाही, ते नहीं रहय। अब कहूँ दिन बनियाई पहिने बर अइसे हाथ ले नहीं टांगी सही हो। हमला ताजुब सही लगथे, वो 6 महीना ले कइसे रही? बोलिए सियापति रामचंद्र की। बाली हा रावण ला खनखोरी में 6 महीना चपक के रखिस के मतलब समझो, अइसे अइसे दबा के नहीं रखे रही, अइसे दबा के रखे रही, मैं कहाथों तइसन काम कर। 6 महीना ले ओकर हाथ के नीचे काम करिस, अइसे समझो ना। पहाड़ हर काबर जा। बोलिए सियापति रामचंद्र की। अइसन बाली, बाली जब ललकारिस तब बाली से सहन नहीं होइस, कोन ए रे माइकलाल हमर दुआरी मा हमला ललकारत हे कहिके निकलिस वो गदा ल धर के। अब निकलिस तहन वो पल्ला वो भागिस दानव। भाई जावत हे कहिके भाई के मया में महूं गेंव महाराज कथे। देख कतेक सुंदर कहानी, ए आय भाई के मया। अउ सिरतोन में भाई जिहां जाथे तिहां भाई ह बचाए बर जाथे। दुनिया में एक ही रिश्तेदार, पक्का रिश्तेदार हे। भले आज कलयुग में मानो मत मानो, पर आज भी मैं कहत हूं, सबले ज्यादा खून उठथे त भाई के खून भाई ल देख के, ओकर दर्द ल देख के उठथे। वो महाकलयुगी भाई होही, जेन अपन भाई से मया नइ करत होही, अउ जेन मन अपन भाई से मया करथे, तेला मैं दंडवत प्रणाम करत हूं। वो भाई, हाँ, आज भी अइसे दुनिया में सबो मन ओइसने हो गए नहीं हे, आज भी ओइसने भाई हावे। जेमन भाई से बिल्कुल बैर नइ करे। अउ का जिद बर बैर हे? जमीन के टुकड़ा अउ कागज के टुकड़ा। 6-6 महीना ले ककासवा अतकी जर जुआं हो जाही ते नइ रहय। अउ कहूं दिन बनियाई पहिने बर अइसे हाथ ल नइ टांगिस होही। हमला ताजुब सही लगथे, वो 6 महीना ले कइसे रही? बोलिए सियापति रामचंद्र की। बाली हा रावण ला खनखोरी म 6 महीना ले चपक के रखिस के मतलब समझो, अइसे अइसे दबा के नइ रखे रहिस, अइसे दबा के रखे रहिस, "हे, मैं कहाथों तइसन काम कर।" 6 महीना ले ओकर हाथ के नीचे काम करिस। अइसे समझो ना, पहाड़ हर काबर जा। बोलिए सियापति रामचंद्र की। अइसन बाली, बाली जब ललकारिस तब बाली से सहन नइ होइस, "कोन ए रे माई के लाल हमर दुआरी म आके हमला ललकारत हे?" कहिके निकलिस वो गदा ल धर के। अब निकलिस तहन वो पल्लव वो भागिस दानव। भाई जावत हे कहिके भाई के मया में महूं गेंव महाराज कथे। देख कतेक सुंदर कहानी, ए आय भाई के मया। अउ सिरतोन में भाई जिहां जाथे तिहां भाई ह बचाए बर जाथे। दुनिया में एक ही रिश्तेदार, पक्का रिश्तेदार हे। भले आज कलयुग में मानो मत मानो, पर आज भी मैं कहत हंव, सबले ज्यादा खून उठथे त भाई के खून भाई ल देख के, ओकर दर्द ल देख के उठथे। वो महाकलयुगी भाई होही, जेन अपन भाई से मया नइ करत होही, अउ जेन मन अपन भाई से मया करथे, तेला मैं दंडवत प्रणाम करत हंव। वो भाई, हाँ, आज भी अइसे दुनिया में सबो मन ओइसने हो गे नइ हे, आज भी ओइसने भाई हावे, जेमन भाई से बिल्कुल बैर नइ करे। अउ का जिद बर बैर हे? जमीन के टुकड़ा अउ कागज के टुकड़ा बर।